का सपना मोर बहिनी? मोर सपना ये हे भैया कि ते हमेशा खुश रह, मैं तोला हमेशा खुश देखना चाहत हूँ। मोर का हे, मैं आज हंसत खेलत हूँ, कल चले जाहूँ। 1000, 2000, अरे ददा रे, जेतका फोन पे में पैसा हे, अब राखी तिहार के वजह से पूरा वाट लगही पैसा के। का पैसा के वाट लगही काथस बड़े भाई? अरे भाई, ये राखी तिहार आ गे हे, त मोर बहिनी मन ला देन नइ लगही यार, जेतका फोन पे में हे, तेकर वाट लगही मोर पैसा के। त तोर काबर वाट लगही भाई? तोर बहिनी मन ला पैसा देबे, कोनो बैंक नइ लूटय। तोला काय पता बे, अगले दरी मोर बहिनी ना आईफोन मांगे रहिस, ओकर हर डिमांड पूरा करे हंव। अब एकर मतलब हे कि मैं हर साल लुटाए जांव। भाई बनना बहुत आसान हे बड़े भाई, लेकिन बहन के भाई बनना बहुत महंगा हे। अच्छा जी। देखबे न, मैं ए दरी मोर बहिनी ना एको रुपया नइ देवंव। का कहेस भैया? मजाक नहीं करता। कुछु नइ बोलेंव बहिनी, ए दरी तोर 2 रुपया के जगह म ना 4 रुपया दुहूं। देख भाई, ये साल एको रुपया नइ देबे ना, त सोच लेबे, बहिनी देला कर, दोला कर कहिबे ना, मैं ठेंगा नइ करंव। होशियारी मत कर, मैं राखी धर के आवत हंव, तैयार हो के। भैया, तोर बर राखी लाय हंव। कतेक के बहिनी? कतेक के का भाई, राखी के दाम मत पूछ, बहिन के मया देख। मया तो दिखत बहिनी, लेकिन साथ म बिल घलो दिखत हे। तुमन झगड़ा लड़ाई होवत हव, दू राखी बांधे टूरी। नहीं। ओ काकी, ओमन झगड़ा नइ होत हे, झगड़ा के अभ्यास करत हे। चुप तो रह लफरहा। ए टूरी, ते चुपचाप राखी ल बांध, मैं जात हूँ। कृष्ण सुनेगा का? चल तो महूं देखंव राखी बांधत तेला। ले बहिनी, ते मोर राखी ला बांध अउ गिफ्ट ल तोर बाद म दहां। धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना रब की रुबाई। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। धागों से बांधा। राखी ला बांध रहे भैया, मोर गिफ्ट ला दे। अभी तो राखी बस ला बांधेस मोर बहिनी। राखी बांधत म पर जाय भैया, गिफ्ट देना तोर अधिकार हे। अब तोर जेब ला खाली कर दे रे भाई। चुप बे, अगले साल तोर बात माने रहेंव ना, त मोर बैंक अकाउंट पूरा शहीद हो गे रहिस। मोला काय भाई, अब साले ला, तुमन भाई बहिनी निपटाव अब। वइसे सच सच बता बहिनी, ए साल तोला का चाही? कुछ खास नहीं भैया। झूठ मत बोल बहिनी। मोर एक ठन सपना हे भैया। का सपना मोर बहिनी? मोर सपना ये हे भैया कि ते हमेशा खुश रह, मैं तोला हमेशा खुश देखना चाहत हूँ। मोर का हे, मैं आज हंसत खेलत हूँ, कल चले जाहूँ। जब मोर तबीयत खराब हे भैया, तब ते अपन पढ़ाई लिखाई छोड़ के काम में गे हस, तब वो दिन मैं कैसे भुला सकती हूँ? बस कर पगली, रोवाबे का। तो कहाँ भैया मोर गिफ्ट दे? लाए हों ना पगली, तोर पसंद के चीज, आईफोन चलाहूं कहिथस ना, एक तो फिर आईफोन लाए, अगले दरी कस मत बिगाड़बे, ठीक हे? चल धर तोर मोबाइल। वाह भैया, तोला मोर पसंद के चीज पता हे? तब पगली, तोर पसंद के चीज ला कैसे भूल सकत हों मैं? भैया, ते एक मुझसे वादा कर। का वादा बहिनी? कि जिंदगी में कतना परेशानी आ जाए, हमर भाई बहिनी के रिश्ता में कभी दरार नहीं आना चाहिए। जब तक मोर कलाई में राखी रही ना मोर बहिनी, तब तक ते अपन आप ला कभी अकेला मत समझबे। मैं मानत हों राखी के धागा छोटे होथे, लेकिन भाई बहिनी के मया बहुत गहरा होथे। तो भाई, मोला कब राखी बांध? चुप बे, तोर बहिनी हरव का बे, जो राखी बांधहूं? त गिफ्ट तो बनथे भाई। भग मेर ले। संगवारी हो, राखी के धागा कमजोर हो सकथे, लेकिन भाई बहिनी के प्यार कमजोर नहीं हो सके। अगर आप मन ला हमर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करहू। अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। फिर मिलथन एक नए वीडियो के साथ, तब तक ले बाय बाय।